बार अनुरोध हे, बार बार बोले म घलो शरम लग गे, पानी के व्यवस्था करव, काबर गर्मी बहुत ज्यादा हे, खिलाड़ी मन ला कोनो भी प्रकार के दिक्कत नहीं आना चाहिए। आदर्श क्रीड़ा मंडल देवरीदा बड़े पारा, ध्यान दो, पानी के व्यवस्था करहू खासकर। मिथलेश साहू जी, थोड़ा सा पानी का नारद पटेल बमनी से हमारे बीच उपस्थित। कमेटी टीम से बार बार अनुरोध, पानी की व्यवस्था बनाए रखें, क्योंकि गर्मी बहुत ही ज्यादा है। अगर पानी के व्यवस्था नहीं हो पात हो तो कुल्फी भी खिला सकते हो। जबरदस्त रेड। छत्रपाल अटल खां, जहां कहीं भी हो, कम से कम दू वाला पेन ला भेजो हो भैया। राकेश साहू, राकेश, पेन भरत का भैया। बमनी का हुआ डली। इस मैच के तुरंत पश्चात तैयार रहो। बहुत बहुत धन्यवाद मिथलेश भाई, मोर बार बार गुहार लगाए, कम से कम पेन के व्यवस्था करा। जल्दी जल्दी करो। Jersey number 98। Jersey number 98। Nishant Sahu छोटे पारा से, मनसा कहू। भावेश साहू, भावेश साहू पानी की व्यवस्था करे। और इस मैच के तुरंत पश्चात आप लोग का मैच है देवरीदा बड़े पारा और घोड़िया। ध्यान दे, कैप्टन देवरीदा, कैप्टन भावेश साहू और घोड़िया कैप्टन आदि। आयोजक समिति ध्यान दो, पानी के खास कर व्यवस्था कराते रहो। अच्छा, सिग्मा वाले दुर्ग के हरे यार, भिलाई के A1, A1 electronic. ये मंचस्थ की तुरंत पश्चात उमेश्वर छोटे पारा देवरी से, जहाँ कहीं भी हो, अपने मित्र से आकर मिले। उमेश्वर और देसार, ध्यान दो। के खास मित्र आपसे मिले बर आहे। बोल, बोल, ठीक, ठीक। चूड़ामणि साहू, अरे लक्की साहू, बहुत बहुत धन्यवाद। ठीक। देवरी में जगह नहीं है का, तक पर बैठे बा। फाइनल में, फाइनल में उतारो तुम्हारा। चुप है। देखते तो भूल जाते। नहीं, दू झन हो धरिस, दू झन हो धरिस ना, एक झन थोड़ी धरिस। मेन मुद्दा है तो वही रहिस ना जी। पहले तो ओला धर के दिखाए ना, ओला। ओला धर के दिखाए ना, ओला। नहीं, ओला, ओला। तीसरा नंबर वाला। ओला एक काव भी धर दिस, का काव एक बोले। तीसरा और चौथा, चौथा में तो धर के दिखा दे। तीसरा वाला। चौथा के तो नहीं धरा रे। वो छोटे देवरी में एक झन नहीं छुआ, एक खिलाड़ी थे। कोंदा घलो कम नहीं है, पूरा कोंदा है यार। ये गए, दे गए, तीसरा नंबर वाले। बोल नहीं सके मैं। और कबड्डी खेल के तो कॉलेज के। बस चुपचाप खेला दे की देखा। कोई मतलब नहीं है। ये खेलते भैया, एकर जलवा है। आओ। रेडी। रेडर अच्छे भैया है। प्रदीप, प्रदीप के टाइप में खेलही। नाम प्रदीप, उसने नरवाल टाइप में करो काम। अच्छा, अच्छा, पड़ोसी गाँव के। नहीं, नहीं, जरूरी है भैया। देखबे, उठ, धराही तहन उठ के कैसे? नहीं धराही रे। चलो, थोड़ा टाइम पास करे थोड़ा। ले, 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 उठा ले। हो सकता है। उठा ले। ले, ले, ले। ए, गोल मार, उठाओ रे, गोल मार, उठाओ। देखो, विवेक बात हुई ना, उसका गिरी जबरदस्ती। धर ले बेला। कहाँ चला भाई? उठा ले रे देवा। अभी जाते नहीं है। हाँ, हाँ। पहले बताओ, नहीं जाना था। रुक जा, रुक जा, मार, मार। नहीं कर मन करेगा, पर इसने आ गए मन। केपीएल चलत ना दुर्गा। दुर्गा मैच चलत ना। सब अलग-अलग टीम। ऐसे रही बेरे नहीं जहाँ काम कर। धोनी ढकेला कहाँ का ढंग लाग। मैं चुपचाप हावों। पूरा पिक्चर बना रही है। ठाकुर जी हो, ठाकुर जी हो। कैसे डाउन थे बे? आजा, आजा, आजा। चल लो ना, ठोको मत। ए, लाका, लाका। नहीं ले, नहीं ले अभी। हड़बड़ा मत। ठीक नहीं है। आप भी धराई दे रहे। धराई क्या होगा? धराई ना। एकर रहे बढ़िया। नहीं। हाँ। ये वाला। वाला लटपट हराए तो भी पैर निकल। ये बड़े वाले तो ऊपर के मन बम ना रे। पैर के गलती तो एक ओ एम्पायर हा गाँव के देखे। गाँव वाला।